खा लेनी पेट भर गई कहे के बड़ी जोर के भूख लागल है बर्तन क्यों ना होता तू कहाँ गई रे ना लाइक बाटे घर में अरे शिव कुमारा मोना मुंह बोल का कहाँ गई बाटे का मैं खाए तो बोले ले का कहले खाए खातिर खाइबो दिन भर खाली घूम कहाँ करले रे कहाँ करले ह तू दिन भर घूमे बे बना के धर खाली ठूस ठूस के घूमे के बा बर्तन में चल चल ना है बर्तन में यदि माय धोके बात में जाता है ना हमरा के जब तो मारे मारे तोरा मारे रोई में तू देखी ढेरा पैसे तो आंसू के मगर मच के तो जान ना ये तो बड़ी मोर की बात कोई बर्तन में मार देला तो बर्तन के जल्दी झाड़ू लगाई है अब कह दे अपन बाबा से ना दे दो खाना में जहर मर नहीं बकहियो बर्तन माजे के लाइक दिन भर हुर हुर के लेकर सब गेंदा खेले के बाद क्रिकेट खेले के बाटे काली काम करवाली को बिना पूजली कई बे यो तो बर्तन मार सही कर झाड़ू लगा हेलो से गोलातन जी एकदम बढ़िया बाजी आप कैसे बनी बतलाई बबू एकदम बढ़िया बाटे जी हाँ अरे बबुआ के का पूछे बबुआ के नहवा के धोआ के एकदम पाउडर क्रीम मार के रखी ना अरे आपके जिगर के टुकड़ा है तो हमारे जिगर के टुकड़ा ना होगा हाँ बात अरे वो जानता नहीं वो छोटी छोटी लड़का है रहना था तो समय क्रिकेट खेले खातिर चल गई हुए तो तनी 5 मिनट के बाद करती तो बात करा देती अरे हम ना माना करना लड़का फेंका बाटले में तो खेलबे ना करे जी हम कहीं माना करे जाए अरे यार सुतर तो जागे से पहले ओकरा के टिफिन बना दी ना आ उठा के तुरंत खाए खिया पिया के तैयार कर दी ना आ भेज दी ना स्कूल चल जाला सुना ना एक दर्जन अंडा बना लो टिफिनवा में ओकर अंडा बना दे करियो कहे के बात नहीं कि आपकी काल हम पहले जानते नहीं कि बना के दे दिन अपन बबुआ के रोज खा के अंडा जाला आ घसा जी के आलू के उबाल के एगो दे ना रोज खाए खातिर अच्छा अच्छा ठीक है तनी आई तो बात करियो हमरा मन करता बात करियो अरे ठीक बा बस 2 मिनट में बात करा देते नहीं इतना घबरा के मैं बबुआ एकदम बढ़िया बाटे कुछ ना कहीं ना करे के ओकरा खा पिए नहा धोआ के स्कूल भेज दी ना ठीक है बताओ रखा तनी ना हां ठीक बा रखी रह जाए बारे बबुआ खिया पिया कर रखे हाथी बना के ले जाकर लड़ाई में आ काढ़ा पर अरे सुन बर्तन उठा के दे जूठा कट रखे ना मगरे अगर झूठ होई ना तो कल छुलियल मार के पिठिया लाल कर दे जान देगा हंस बे जानते ना हमरा बिल्कुल पसंद ना जूठा कटाया सुन है ना सुन तोर बाप फोन कर ले रहा ठीक बा ना आ ले बतियाई है अगर कहियो ना कि तोर माई तोरा के माने ले तो कहियो कि हां पापा बहुते माने ले का कहबे बहुते माने कहबे ना अगर ना कहबे ना तो गर्दनिया उतार देब ठीक बा ना का कहबे कि पापा हो तारा चिंता करे के जरूरत नहीं कि माई हमरा के बड़ी प्यार करेले बड़ी दुलार करले कहबे ना ठीक बा ले लगा सुन तोर बाप के फोन ढंग से बात करिए तब अपन रंग दिखा दे कि हम कैसा नहीं हेलो गोलातन पापा खुश का हाल बा बबुआ ठीक बा पापा ठीक बा ना ममता रे मंजन बोले ना छवा हाँ पापा तार टेंशन नहीं खे सुनता हो तो सवेरे सवेरे लिखी हम खेल को
के ना घरी टिफिन में तारा के हाँ दू को दे ली। अच्छा आरती में अंडा खियावे ना अच्छा बच्चा बढ़िया से पढ़ी ह तनी क्रिकेटवा में देखिए घाव साव मत लगे बाबू आप का कर रहे हैं पहले मम्मी भी है ना। हाँ चिंता मत करिए कौन सी तू सुनो तो पाई कुछ चाहिए तो बता दो हम ले ले आई भाई तो कुल जिनिस फाटूला तनी बढ़िया जिनिस लेके आइयो। मेरा बेटा कितना सुघर सुघर रख ठीक है रखो। अच्छा ठीक बा दे दो अपना मम्मी के। हेलो हाँ ना ना पानी है कि ठीक बा बबुआ बा टेंशन मत लहीब। तुम्हारे सामने ये विश्वास रहे कि हाँ बच्चा के बढ़िया से रखबू आ उहे ना चाहिए छोटका बच्चा का हाल चल बा हो एकदम बढ़िया बा सुग्गी सुग्गी बाबू खूब ने सुंदर बाटे अबे सुत के जागल ह। अच्छा तो देखिए वो करो कि तनी हॉर्लिक्स हॉर्लिक्स डाल करियो अरे पूछे के बा अपना करे के टुकड़ा को बढ़िया से रखिन अपना बाबू के। देखिए बड़का लइका तो भाई दिक्कत ना होखे। अरे दुन्नु हमरा खातिर कई बराबर बना सब दुन्नु के कहीं नहीं प्यार करना। ठीक बाटे तो रखा तनी हाँ रखी जा घुमाओ जा घुमाओ तो बेटा का कहते रहे तू रे कपड़ा पहनबे तू फाटा जिनिस का करे फाटा जिनिस पहनबे मैंने बता तुम कर काम के ना धंधा के आ तू फाटा जिनिस पहनबा फाटा जिनिस हो हैं मांगबे तू आज बदल मांगबे जिनिस जिस फाटल ना अगर जैसन दे वसन पहनबे ना तू जल्दी कान पकड़ उठ बैठ कर एकदम नहीं कोई जैसन कपड़े दे वैसन पहले के बाटे ठीक बाटे ना का पहनबे नहीं मांगबे आज के बाद ना कल से जा बने जा रुक और ना फाटल जींस हमार बच्चा के अंडा ना तरह के लिया ही जी रखिया तन तारा बचावा के रखले वाला हमार छाती पर दाग दाग खाती बैठा के हमारे गोलाई का होटल में तो ओकरा ओही जोर देख मुआई जरूर ना तो हमार लड़का के आधा के रिश्तेदार हो जाई और ना अंडा खिवा तना लड़का के अरे कैसन तो तबियत भी आज मन लागत एकदम लागत कि चक्कर मन भइल बा के तरह के बुलाई हुआ के बन तो बहरे बानी ओहे पानी मेरी कागज मेरी माई तबियत कैसन तो माई चलो वाल माई अरे ना देख बेटा तू हमार तबियत कैसन तो भइल बा रे माई वाल में चलो माई सुधा माई ये भगवान और माई गाउल भगवान माई पानी लिया पानी पी ले माई खरा होता ले रे भगवान और माई गाउल भगवान ने माई के चिन्ह बका भगवान ठीक कर हमारे माई के भगवान ये कहीं हमारे माई लोग कर हमारे माई के चिन्ह बका भगवान भगवान और माई के ठीक कर भगवान भगवान और माई के ठीक कर भगवान माई की तो गुड़वा जोर तलाव तो बुखार बा रुको कपड़ा Caramba, mãe. भगवान और माया टीका भगवान हे भगवान और माया टीका हम कैसे रहो हे भगवान और माया टीका
हे भगवान का हो गइल माई ठीक हो अरे हमार बाबू है ना तुम भी तो हमारा असली बाबू वाला हमारा बेटा चुपा आज के बाद माफ कर दे बेटा हमरा के हम कबो ना जानत रहे कि तू हमरा के इतना सेवा करबे हमार बेटा इतना का कर जितना तो तू हमरा के कहले बड़ा छुपा दे बेटा आज से तू हमार पहल की ना हमार अपन बेटा रहबा बेटा एकदम इतना प्यार करब कि कबो सब तेली अपन माई की याद है ना हम आव दे तारा के छुपा काहे के रो तड़ छुपा हमरा के ठीक कर दिला हम कबो ना समझत रहे कि तू हमरा के इतना सेवा करबे माफ कर दे बेटा हमरा के ऐसन गलती कबो ना करब तोरा के बहुत सारा प्यार करब दादा माफी मांगा हम जानत रहे कि तू कितना एकरा के सताओ तलू आ बाहर रहनी है ना तो हम कुल हमार दिल बताओ तला कि तू सताओ था खूब वही से भगवान तारा के बीमार कइला ठीक बा आ सौतेली माई खाली सौतेली को रूप ना दिखावे के चाहिए भैया लोग समझा दो नमस्कार प्रणाम भैया हम वाली सपना से एक वीडियो बना के खास संदेश ये रहल के देखनी जना कि हम सौतेली माई रहतनी इनका के बहुत सताओ तनी तो ऐसे बिल्कुल ना करे चाहिए अपन बेटा चाहे ई बेटा अपन ही होला देखनी है हमार तबीयत खराब होता अपन बेटा ना काम आइले ये काम आइले सर तो ऐसे बिल्कुल भेदभाव बिल्कुल मत रखी जाए जैसे हम कहने वैसे बिल्कुल मत करो समाज में बहुत गंदगी फैलते है ऐसे सब देख के और मैंने अपना दिल की बात बस ये बतलाव चाहता कि अपन बेटा की तरह मारना तो वो माई की तरह जरूर मान दोनों ताली बजेला से बजेला अच्छा देखनी है ना जब ई बीमार पड़ली है तो ऊ ई ना समझला से कि हमार माई हिय आ कि सौतेली माई हिय ऊ अपन माई से बढ़ के सोचत रहला कि ना हमरा भगवान माई की है विनती करत रहल कि हमरा माई के बचा लो। तो ऐसा ही करम देख तो भैया अगर हमनी के वीडियो अच्छा लगल होई तो दिल से लाइक करब जा आ कमेंट में जरूर बताइब जा कि हमनी के वीडियो कैसा लगल ह आ शेयर कइल भी मत भूलब जा। हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करब तो ये वीडियो से लेंगे विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए जब तक जय हिंद जय भारत जय भोजपुरी।